আছে টিকে ঢাউন কইলা সররে পকা ভক্তদেব নমস্তে হে जीव जीवा को देछु बाटरे मंगला जीव जीवा को देछु बाट
ত্রিসারা কমলা বিমুড়া ঘেনে রইছু চতুর্ধা মূরতি করে ঘেনে আছু খন্ডা সুরগাতি ঘেন পয়রে করুছি বিনতি ভগবতী ঘেন পয়রে করুছি বিনতি নকর গহেলা বুড়ুছি মো ভেলা নাম দেই রখ মা জয় মঙ্গলা আজ নকাটিবু মোর গলারে মঙ্গলা আজ নকাটিবু মোর গলা कौन है बस करे कौन हाँ पहले माँ पपन घर पढ़नी पपन घर पढ़नी माँ पूरा रे कॉली पढ़ा हाँ लो नेली लो पचार कम पचार लो पहले माँ लो मत खरा ले कौन डाकी लो खरा डाकी बेले से अंकुली गाना भल्ला सर को बिरिला अंकुली गाना डाकी लो भल्ला ओ कहि बिलो मत डाकी लो मु कहि बिलो कहले माँ पचार मु कहती जे पहले माँ 14 वर्ष आले जे कुआड़े काई बंधु लागले मते बंधु लागुनी गेलो ना तू 14 वर्ष आउता बापू जाइतिलो एबे मो बापू आइलु ना नंदा वर्ष हां मु एतर ए वर्ष परे 21 दिन परे निश्चित हबो मो करते बिलो मो बापू आइलु हेलो सुपर हे चला माँ हां हे छ जदी भर हे जे बेले माँ तते मो करा बुदा देबी ना हां हां हैला हां पहले माँ मो भौणी आज कोन पचारिला पचार हेलो माँ तो भौणी ना मारला जाड़ी लकी जाड़ी लक्की और पचार केड़े सुंदर तते बोलिलो माँ ऐसे लक्षणी पुत्रवती पचार ସେଇଟା ପାଇଁ ତ ଆଇଛି ମୋ ପେଟ ଫଳିଲି ବେଲି तो फल नहीं गला फले हला मो पाखु आई चले फले हला ଏଟା କି ନି ଫଳିବ କହୁନୁ तो कहबी तू एबे तो किछि कहउल लो एबे तो खरा बोलला तू मेरु दिन हमर जो मेरु को जाबो से आसे लो मा पाखु मु देबी लो से मो पाखु आसे କେତେବେଳେ ଆଇ मु एबे टिके व्यस्त रहउची मेरु दिन फ्री होबी आसे देबी लो बेटा କେତେବେଳେ ରାତି କହୁନୁ राती नहीं लो କେତେବେଳେ दिन दिन रे आसो राती आसे ଟାଇମ୍ राती आसे लो राती मो को डाकुन पहले माँ को पचर मोर 150 आइती ना 150 सोईची हाँ 150 आइती बोल सटी को 150 सुना कोन लो तोरा कलिए माता मामू नेली ऐसे लक्षणी पुत्रवती भलरे थालो बाड़ा दंती 60 वर्ष भी बारी गोटे आ पुत्र बकी एटा बकी सेटा बकी कि ना नाइ लो नहीं चाहिए किछि ना तू मो पाखु आइची बोले तो निश्चय हबला सत्य किया कबड़ बारी देना ना उठी जपड़ले माने सेपड़े नीति मंदर पूरा ठाल ठाल जाउची शांत किछि नहीं ना तो मेरे से किछि का ना आ कौन पुता भी करिए किछि ना कि जो नहीं कौन नहीं किछि नहीं तू मते परीक्षा ये कर मां परीक्षा देखो कर एटा का जाती लो बाटे यार ना तुम्हारे यार तू परीक्षा कर मते हां बरमपुर केतरा नेता कर मो प्लॉट सरी
କିଛି ନାହିଁ ଖାଲି ପାଣି ବାଟରେ ଯାଉଛି କିଛି ଦେବୁ ନା ନା ଆଚ୍ଛା, କିଛି ଏଥର ହେଇଯିବ କେବେ ଏବେ ମଣିମାଙ୍କର ମେରୁ ଦିନ ଆସିବୁ ହଁ ଗୋଟେ କୁମ୍ଭୁଡ଼ି ଧରିକି ଆସିବୁ ହଁ ସେ କୁମ୍ଭ ବନ୍ଧ ତଟରେ ଥୁଆ ହବ ହଁ ବନ୍ଧ ତଟରେ ଗୁଆ ଥୁଆ ହବ ହଁ ସେ ଗୁଆ ତତେ ନିଶ୍ଚୟ ହବ ସତେ କିଆ କୋଉଠି ଥିଲେ ଆଉ ମୁଣ୍ଡିଆ ମାରୁଛି ଗো ମା ଏ ବାଡ଼ିଟା ମୁଖେଇ ଦିଅ ମୁଁ ପଚାର ବାଦୁଛି କଲି ছিল ভাইলে মা আইছিল জলদি ভাই পচারু পচারলো মতো পরিশ্রম লাগলানি মা পরিশ্রম না যে পচবা পচার কম পচার মু পড়াইবি এ মা কন্দি হ্যাঁ মানে পচার পচার কম পচার বন্ধ লাগল মা বন্ধ লাগুনি বন্ধু বন্ধু গরা গরক লাগুনি লো এ তোর বড় দরকার হলো তোতে হল মা বড় হব তো নিশ্চয় হব তোর টিকে খরাপ ছিল লো কি 11-12 দিন হেলো লো হ্যাঁ। কালিডু তোর ভালো দিন আউছি হ্যাঁ কালি কি গোবিନ୍ଦপুরে তোতে মিଳିলো পাক্কালো ମୋ କଥା ରଖିବେ ମନେ ରଖିଥିବୁ କାଲି ଗୋବିନ୍ଦପୁରରେ ତତେ ନ ମିଳିବ ମତେ କହୁଥିଲ ତୁ ମିଳିଲା ମା ହଁ ହଉ ତୁ ଯଦି ଗୋବିନ୍ଦପୁର କାଲି ମିଳେଇ ଦଉ ବୋଲେ ଯଦି ମିଳିଲା। କନା କାଢି ବାନା ଗୋଟେ ଜଗତରେ ତର ହଁ ନହେଲେ ମୁଁ ତୋର କନ୍ୟା କାଢି ମାନ ଉଡେଇଦେବି ହଁ ହଉ ଲା ମା ଦିଆଉନିଆ ତ ରହିଲି ভাইলে মা তুই ঘরে রাইলো যে আমি পড়া পড়া আদি আনতিল সে মুহ রখিলা কো ই রখি এক জি কইলা রকা কুকুর ছুঁলে রে মা সে পড়া পড়া আদি আনলো আজি ଆଇଲ হ্যাঁ ଯୋଉ ପଣା ପାଣି ଆଣିଥିଲ ତମ ଥୋଇ ପଳେଇ ଆସିଲ হাই ମାରା ହେଇଗଲା ସେଟା নাই সাউকারে ই আসলে আর কুকুর ছুঁদিলা বা ହଁ বেলা আনিয়ার কথা ই আমার ফুল রঙে তুই মার মারা করি মার মারটা করকে ଓହୋ ଆରେ ଶୁଣ ମାକୁ କ୍ଷୀର ପାଣି ଦେଇକି ବିଦାୟ କରିଦବ হ্যাঁ সাউকারে ভাইলে মা জিদে আজি পড়া চালা কালি আইলে দেখো তো আরে দে କ୍ଷୀର ପାନ ଯିବି ମାତା ଭୁବନ ଦେ କ୍ଷୀର ପାନ ଯିବି ମାତା ଭୁବନ ମୋର ମନ୍ଦିର ପଡ଼ିଛି ଶୂନ୍ୟରେ ମଣି ତାର ମୋର ମନ୍ଦିର ପଡ଼ିଛି